हो ले भाग्य ने। तो बता तो दो के बात सै, पूरे रास्ते नुए करते आए हो, किमे गलती हुई है, वा बताओ ना मेरे ते। तू गलती भी मेरे ते पूछे है, हैं? तो तन्ने शर्म नहीं आई के? तू पहर के यो काला साड़ा चाल पड़ी मेरी गेल्या। अरे कितने वीआईपी आदमी थे मेरी गेल्या उड़ै, हैं? बेइज्जती करवा दी मेरी। के बेइज्जती करवा दी? साड़ी पहर के जाऊंगी ना। पार्टी थी माँ ऑफिस में। अरे या देख क्यूकर चली गई उड़ै मेरी गेल्या। अरे तो क्यूं डर लग रहा, सारा हम तो बोल सके सै। बाबू, मेरी बेइज्जती हुई है, इसने क्याहें का भी लक्षण कोन्या। के लक्षण कोनी बाबू, साड़ी पहर के चली गई, उसे बात का बतंगड़ बना रख्या है। हे अरे, साड़ी पहर के गई तो बढ़िया सै। अरे साड़ी सूटे पहरया करे सै, और के इतनी अक्कल कोनी के जमाए। और भी लुगाई काम करे हैं ऑफिस में, कोई जींस पहर के आ री, अरे कोई बढ़िया बढ़िया कपड़े पहर के आ री, अरे इसने जमा शर्म नहीं आई। बोल लिया, घणा नहीं बोल गया? घणा के है इसमें, मॉडर्न टाइप तो रहना चाहिए, या क्यूकर रह है अनपढ़ाई ढाल। अच्छा, संस्कारी है अगली, इज्जत करे है, और इज्जत तो गई है। वो जो जींस टॉप पहरे है ना, वो हमने बेरा है किसी हो है, ठीक सै। आगे तै ले जा, तमीज तै ले जाइए, और ना ले जा ना, तै तेरे बिसरना है। आगे तै कती भी ना ले जा, मन्ने जरूरत ना है इसी लुगाई की जो बेइज्जती करवावे। हाँ, तन्ने जरूरत कद होई है? जरूरत हो तो इसी बात ना कहवे तू। हमने बेरा है, छक्या बैठा है। सुसरा काम का तो तू कोनी, अरे बहू तो सही सै। सही है या? और क्या? किसी होया करे सही? और किसी होया करे, घुंघरू लाग्या करे के सही आके, हैं? अरे मोटे दिमाग के, गंगा जी में जो बो रहा था, ई ढाल की बहू पटाखा सी मिली है। दुनिया बगिया पे बैठी हांडै है, किसी के परचे कोनी होते। तो कामयाब हूँ मैं, और अपनी मेहनत तै हूँ। फिर कामयाब सै तो इसका मतलब क्या करेगा तू? अरे एक बात तो क्या, दूर के ढोल सुहावने होया करे सै। धरती थोथी करेगा, हैं? कामयाब दुनिया सब तक। तमने तो नाजायज मेर लेनी इसकी। नाजायज? और? कती जायज। नाजायज बात करे ना तो तू करे है। और आज पाछे किम्मे ना कह दिए। उड़े ताई के बेरा के के कह ले आया होगा। उड़े घूंघट काढे खड़ी थी या। हफ्ता मारने वाला सूं, बहू में गुण सैं ना इतने कोनी, और तू बेरा कोनी कड़े पैदा हो गया मरे। तो इसे गुणां की मन्ने जरूरत ना है। जरूरत ना सै, दिखे सै, मैं बोलना कोनी, माँ बाप तो किस तरह बोल्या करे सै। तक तन्ने चलचाना जरूरी सै, तन्ने न्यू बेरा, तन्ने जरूरी था इतने वखाणे उड़े। अरे ब्याह में गया था, चीकने पे पानी पी लिया और गल बैठ गया। तू ए समझा दे उसने, ना मैं उसका रेपरेट देने वाला हूँ। रहन दे तू। रहन दे। रहन दे तू। वो तत्ता पानी कर रख्या, नून गेर के और गरारे कर ले। गरारे। और गोली लिया डॉक्टर के तै जाके ना। ओकटी भर लियो, पाछा करूंगा। आरजू, ए आरजू। हाँ माँ। बेटी, इसमें किमे चुगे भी है? अक ऊँ हाथ मारे है, कड़े जा रही है? खड़ी हो। जाने के ठिकाना थोड़ी है मेरे तो। कड़े जा सकूँ हूँ। ठिकाना क्यों नहीं? कितना बड़ा घर है बेटी। सासरा तो सही, फिर पीहर तो कोनी। ना माँ, ना बाप, ना भाई। मामे हैं, उनने ब्याह था के ना बस आपकी जिम्मेवारी पूरी कर दी। कदे बुलाना न, चलाना न, कदे बार त्योहार ही चले जावां तो ताने, ना बोलना, रुस्सा मनाई, ये तो चले है माँ। बस, इस तै और कुछ नहीं। जिस चीज की जरूरत हो ना, वा मेरे तै मांग। तन्ने माँ चाहिए तो या माँ खड़ी। इसा दीपक कोनी के तन्ने छो में बोलदा हो, कोई ओछी बात कहंदा हो। कदे मैं न्यू कहंदी हूँ अक तेरा पीहर कोनी। अर रही बात मामा के जाण की, तो मन्ने कदे न्यू नहीं कह्या कि तू मामा के क्यों जावे सै, उड़े तै किमे ल्याणा सै तन्ने। उढ़ाण पराण ने मैं सारे शौक तेरे ते पूरे करूंगी। माँ, थमने तो कदे भी कोना कही, फिर मन में तो आए जावे है ना। सासरा चाहे कितना ही अच्छा हो, सासू चाहे कितना ही प्यार देंदी हो, फिर माँ बाप तो याद आवे है ना। बेटी, स्याणे माणस न्यू कहा करे, अक गिलास में पाणी घाल ले, अर जे खीर की मन में आवे तो उसने खीर समझ के पी ले, अर जे चटनी रोटी की मन में आवे तो उसने चरचरा समझ के पी ले। वा बात सारी मेरे में देख, तेरे माँ की याद आवे तो तू मेरे ते बात कर ले, तेरे बाबू की याद आवे तो तू मेरे ते बात कर ले, अर मामा मामी की बात याद आवे तो मेरे ते बात कर ले। थारा गेल्या तो मैं सारी ढाल की बात कर लियो माँ, फिर कोई कोई टाइम हो जाए ऐसा कि गाम की रूख याद आ जा है, बचपन याद आ जा है, फिर वा बात से झाल के डटे है। बेटी, इसी कोई मन में बात हो ना तो तू बता दिया कर, जड़े तक कोशिश है ना मैं पूरी करूँगी, और मैं न्यू पूरी कोशिश करूँगी कि मेरी बेटी कै किमे दुख याद ना आवे। ठीक सै? ठीक सै माँ। अर आप होंदे सरहांदे तो भी मन्ने कोई दुख कोनी। छोटी मोटी बात याद आ जा तो बैठ जाऊँ कई बार सोचण खातर, और किमे कोनी। माड़ा मन करण की जरूरत कोनी। जै और साथण सहेली तेरी याद आंदी हो तो दो दिन तमन्ना ने बुला दूंगी। ए ना माँ, उसका ब्याह हो रहा है, अपणे तै भी ज्यादा बड्डा परिवार है उसका, घणे सांस आंदा होगा उसने, क्यों बुलावे? बुलाओगी, दुखी करेगी उसने भी, वे भी दुखी होंगे। फेर भी तेरी खातर मैं आसमान में तै तारे तोड़ के ल्या सकूं। मन्ने उन तारे की जरूरत कोनी, क्योंकि मेरे घर में चांद तारे दोनों। मेरा तो चांद तू है बेटी। भगवान करे थारी जोड़ी बनाए रखे। मैं बना ली दाल? हाँ, बना ली दाल। हाँ। मैं एक बारी उनके रामरती और के जा आऊँ। ठीक सै, जा आओ। तावली, हैं? ठीक। तावली आ जाऊंगी मैं। हाँ। भाभी, रोण क्यों लाग रही है? के हो गया? तन्ने के बेरा कोनी तेरे भाई का, किसा बर्ताव करे है मेरी गैल। कदे भी प्यार तै ना बोलता, ना पूछता कि तू ठीक तो थम तो पार्टी में गए थे, कोई बात होगी के इब? फिर कह दी के उसने कुछ? कही, कही कोनी, आज तो मेरी खूब बेइज्जती करी है सबके सामने। नू बता, मैं साड़ी पहर के चली गई तो कुछ गलत कर दिया के मन्ने? कपड़े लत्ते तो ऐसे ही होवे हैं, के सूट और के साड़ी। ना भाभी, गलत क्यों करे थी? और ऊं भी या साड़ी तो बहुत सोहनी लाग रही है, सच्ची में घणे सुथरे लागण लाग रहे हो आज तो। वही तो, पर वे नू चाहवे हैं जो ऑफिस में और छोरी पहर के जावे, जींस पैंट और छोटे छोटे इतने इतने कपड़े पहर के आ रही थी बेबे। ये नू चाहवे मैं वे पहर के जाऊं, मेरे ते तो कोनी पहरे जावे। इस मोटा दिमाग कन्ने कौन समझावे? नुक दे, वे छोरी है और वो काम करे है और मैं बहू हूँ। नुक दे, अड़े ते ये छोटे कपड़े पहर के थोड़ी जाऊंगी, मैं साड़ी पहर के जाऊंगी। ना बेबे, कपड़े की बात कोनी, साची बूझे तो मेरी जिंदगी बर्बाद होगी। मैं तेरे तै नू ए कहूँ, तो कदे भी ब्याह ना करवाइए। के बेरा तन्ने अगला किसा मिले, किसा ना, तेरी जी जिंदगी बर्बाद हो जाएगी। कोई बात कोनी, मन्ने कोनी करवाना ब्याह। और दूसरी बात मैं बताण लग रही हूँ, आज तो रोण लाग रही है तू, आज के बाद में है ना तेरे आंख्यां में आंसू नहीं आने चाहिए, मैंने बता दी है। आज नहीं तो कल, एक न एक दिन तो समझ में आ जाएगी ना भाई का। यो भी प्यार तै बोलेगा, देख लिए, और मैं समझाने की कोशिश करूंगी। मन्ने तू रोया ना करया कर। यो समझेगा कदे भी। इसने ना समझण दे, माँ समझे ना, मैं समझूं ना, हम तो कुछ ना कहते ना। और हमने तो बहुत सोहनी लागण लाग रही है, देखिए साड़ी में, सच्ची में। मेरे तो बता के भी ना गए हैं, कदे नू कह दे कि सोहनी लाग रही है, कदे नजर लाग जा मेरी। हाँ, नू ही हंसती रहा कर। कोई ना, मोटी बुद्धि का है वो। ठीक है। शुरू तै आई तेरे गेल्या लड़ा है, पहली मेरे गेल्या लड़ा करता, कम से कम मेरा तो पांडा छूट रहा है निकम्मे तै। चला भीतर। आजा। ले भाई, अपना काम खत्म। दो दिन के भर दिया अपन कट्टा, ये अपन किम्मे नहीं करना। माँ ने कही थी नौ कट्टे भर आइए। आए। ये भर। हाँ। के करन लाग रही है? दिखती कोना भाई, आंधा हो रहा है। फिर माड़ी मोटी शर्म बची है कि ना बची? अक बेच खाई? के बोलण लाग रहा है? मुंह संभाल के बात कर लेना। तेरे चीथड़े देख, इन चीथड़ा में तू अड़े बाड़े मारी, लोग देखेंगे, के कहेंगे? एक बात बता दूं तने? हाँ। भाभी ने तो तू नू चाहवा कती स्टैंडर्ड के कपड़े पहरे, जो मैं पहर रही हूँ ये कपड़े वा पहरे, जिसमें वा घर की बहू है और मैं घर की छोरी हूँ। ये कपड़े पहर ले तो तेरा दिक्कत होगी। फालतू मत बोले, छोरी है, छोरी बन के रह ले, घणा ज्ञान मत दे, ज्ञान मेरे में भतेरा है। तेरा में ना है धेले का भी ज्ञान है, तेरा में ज्ञान इस चीज का है कि तू दूसरे की भाण बेटियां तो इतने इतने कपड़े में देखना चाहवे है, और तेरी भाण पूरे कपड़े पहर रही है तो तेरा गंदी लागण लाग रही हूँ, क्या खातर? मैं नू कहूँ छोरी, तू मन्ने जज मत करे, तेरा भाई हूँ और तेरा बुरा ना चाहता मैं। बोलण लाग रहा कि मैं तन्ने समझ उल्टी मत बोल मेरे स्यामी। मेरा थप्पड़ नहीं मार देगा, बता। ले। और जब मन्ने हाथ ठा दिया, जब क्या करेगा तू? ठा के देख तू। तन्ने इसमें दाबूं और गेले फूकूं। जब मैंने तेरे ते नू कह दी, बेबे ये चिथड़े बढ़िया ना लागते, छोरी का सूट पहरया कर तू, और सिर पर चुन्नी रखा कर। पहरा सूट है, रख ले उसकी इज्जत है। उसकी इज्जत ना माटी में मिलाण लग रहा तू, तन्ने शर्म कोनी आती के? मैं तो ये कपड़े पहरूंगी। वाह, मोटे दिमाग की तू। हाँ, रहण दे तो, मैं भी मोटे दिमाग की हूँ। तेरा मत तेरा हम मन्ना टाडा, मन्ना टाडा। ना, तू भी ना टाडा। तन्ने रागी कहूँ हूँ मैं, तेरा दुश्मन कोन्या। ना दुश्मन तू। बची राण दे इज्जत, हाथ जुड़वा ले। मैं के कहूँ तन्ने इज्जत ने? ओ तू रखी हूँ। मैं नू कहूँ, छोरी ना थोड़ी शर्म में रहा करे। तू माँ कन चल, तू चल। रात में मेरे चली जा। मार दूंगी थप्पड़, बता दिया, मैं शर्म नहीं रखूंगी। बड्डा भाई तो बड्डा भाई बन के रह। तू थप्पड़ मार देगी मेरे ऊपर? बाप बनने की कोशिश ना करे, तू माँ तू चल। बड्डा भाई भी बाप बराबर होया करे। बेसुरी। ना, ना तू। चल, चल। मैं बताऊंगा तन्ने। आज तो तेरी देह नहीं तुड़वाई ना तो मैं। चल। माँ। हाँ। अपने लाडले ने समझा ले। जिस दिन मेरा हाथ उठ गया ना, फिर मैं ही छो में बोलोगे मेरे ते। अर धमकाओगे के? बड्डा भाई था, स्यामी बोलण लाग रही है, तन्ने हाथ ठा दिया। अरे मैं तोड़ दूंगी इसका हुड नै, समझा ले उसने। क्या हो गया? हो गया के, मेरे ऊपर हाथ ठावै है वो। क्यों? क्या तै? क्यों के, न्यू के कपड़े पहन रही है, के कमी है इनमें? ये छोरा ने खून पी लिया स्याणी, के करके छोड़ेगा यो? तो खून के पी लिए? छोरी माड़े ढंग के पहर लिया करे, हैं? सूट सलवार पहर लिया करे। भाई नाटै है तो के जुल्म हो गए? माँ, तन्ने या चीज ना दिखती, अगर मैं ये कपड़े पहरूं तो उसने दिक्कत होवे है, और वो न्यू चाहवे कि भाभी ये कपड़े पहरे, उस चीज तै उसने दिक्कत कोन्या। बोल। मोटे दिमाग का है, उसने कोन्या बेरा सही गलत का। को बण में को सण में। अरे बेटी, समझाण का भी तो तरीका हो सै, न्यू का धमकाई सै, बोल। आराम तै कह सके था। देख, इन बातां छोड़ो, मन्ने कोई मतलब ना है। मैं है ना थारे तै यही बात कहना चाहूँ कि मेरी लव मैरिज करवा दो। माँ, मैं नहीं चाहती कि इसकी ढाल कोई मेरी जिंदगी खराब करे। इसने तो जिंदगी खराब करे राखी मेरी भाभी की, किते बैठण दे ना, किते उठण दे ना, इब ये कपड़े पहर, इब इसे कपड़े पहर, इसने जिसी तिसी करके धर राखी इसकी। रेपटा दिखे है, आधा बिरान जागा, इतना बड्डा मुंह कोनी तेरा, समझ गई? करवा दियो के तेरी लव मैरिज, हैं? के बात है, के चल रहा है दिमाग में? अपने मुंह तै तन्ने घसड़ दे इसी ने या बात कह दी। एक बार भी तन्ने सोची, अक तेरा बाप तेरे स्यामी खड़्या है, हैं? मेरी इज्जत ना करती तो इसकी कर ले। तेरे लाल ने कर ली थारी इज्जत। माँ, एक बात बता, थारी मर्जी तै या बहू आ रही ना, थारी पसंद तै आ रही है ना, तो उसने जै कर दी? तो इसी जै थम आगे मेरा खातर देखोगे ना, तो वो करेगा। तो मैं नहीं चाहती कि आगला है ना, मेरे भाई की ना रोक टोक सब करे। कर्मां की बात होया करे, समझ गई? खड़े लाग रे टै टै करणे, मतलब तेरा हलीमी तो सुणन लाग रहे हैं तेरी बात, तो तू सिर पर तो जागी के? माँ, सर पर तो कोन जाती, मैं बात बताण लाग रही हूँ। बात ना बतावे। आगला तो रोक टोक यो करण लाग रहा है, आगे जाके आगला रोक टोक पाड़ फोड़ेगी। तो जिंदगी है। पाड़ फोड़ेगी। अरे एक गंदा हो जा, सारे गंदे हो जाएंगे। पांचों आंगली से एक सार कोनी हो, तेरा भाई बेकार सै तो अगला बेकार कोनी पावे। और जड़े हम ब्याह करांगे ना, उड़े होगा। ये फालतू बात करी ना तो मुंह ने तोड़ दूंगा। कड़े राजी हो रही है। बेशरमाई की भी हद होया करे। बेटी है, बेटी बन कर रह ले। इतनी मन्ने ज्ञान बांटो ना माँ, इतना ज्ञान उसने बांटते हो ना तो वो सुधर जा। ए, उसने भी दे देंगे ज्ञान। आत्मा रुआ रखी है भीतर, जाके देख, वा रोण लाग रही है उड़े। अरे उसका इस घर में आई थी ना, उस दिन रोण लागी थी। उसका ठोकर लग गई ना, उसका भी समझ में आ जाएगी। और तू इसी बात नहीं करेगी, आज तो सुन ली सै, आज पाछै कह दी ना तो जी काट दूंगा। ठीक सै बाबू, मैं तो किमे कोना कहूँ, जिस तरह तुम कहोगे ना, मैं नुए कर लूंगी, पर अपना बेटे ने समझा लियो। आज तो मेरे तै कह दिया, किमे आइंदा कह देगी ना माँ, देख लिए मैं। कह दे तुम, बता दूंगी बात का। दोनों के दोनों नाश सै नाश। ये के करके छोड़ेंगे? वो टिंगर तो था ही इसा, ये टिंगरी भी इसी बात करण लागी, तू कौन समझा सका इसने? इन तई समझाण तै पहले मन्ने खुद समझणा पड़ेगा, अक इन तई के समझाणा है। अरे किसे का तो न्यू कहा करे, अक बेकार आ जा और किसे का जाम जा। मेरा आई कोन्या, पर मेरे दो बेकार मेरे पेट तै जाम गए। अरे ये मन्ने सारी जिंदगी सा लगा है, इब तो छोरे ने भुगतण लाग रही हूँ। और जै छोरी का ब्याह कर दिया ना, भुगतणी या छोरी भी है, क्योंकि पूत के पापा लण दिखण लाग रही है। स्याणी, सारी उम्र नू काम थोड़ी चलेगा, कोई न कोई इलाज तो बांधना पड़ेगा, नू तो मर ही लेंगे। मर लिए, मन्ने पहले छोरे का जाबता बांध लेण दे। इस छोरी ने तो मैं देख लूंगी, या तो हाथ तले की है, टक्कल दूंगी इसने तो। पहले इस छोरे का करना पड़ेगा किमे इंतजाम। मेरे पे कोनी देखी जानती, या बात साची का है। वो बहू है ना, दिन रात कुड़ कुड़ कर कर रोवे है। अरे बात तो ठीक कह सै, फिर इसका टिंगर का करां के, मेरे तो समझ में कोनी आ रही। मैं तो न्यू कहूँ हूँ, अक किसे की इतनी भी बददुआ ना ल्यो, अक आदमी कति मरण पर मजबूर हो जा, ना तो या बददुआ बेरा ना कित से जाया करे। स्याणी, मैं बर्दाश्त कर, मैं है ना उसकी देह तो तोड़ के उन्हें समझा दे आराम से, और टिंगरी ने समझा दे, इन्हें तो हद पार कर दी। अरे मखा मान जाएंगे, मान जाएंगे, मानना ही कोनी। के पातला आ रहा है बेरा ने, किम न किम करवा के मानना है और किम बात कोनी। तैयार ना होए हो क्या आप? चालना कोनी? कित? टिकट बुक करा रखी है, मूवी देखण चालांगे आप ही। तेरा दिमाग ठीक सै के? क्यों, आप ही तो कह्या करते तू बहन जी टाइप तै है। देखो, मन्ने सुनीता के लत्ते पहरे हैं, our new करियो, जै सुथरे लागे हैं तो बाजार तै दुआ भी लेइयो। जा, बदल ले इन्ने, अपना काम कर ले, कित ना चलते। क्यों बदल ल्यूं? आपने तो पसंद है ये कपड़े, ये मन्ने पहर लिए तो। अर क्यों कोनी चालना? आपके शौक पूरे करूँ हूँ, मेरे शौक थोड़ी है ये। मूवी देखना, बाहर घूमना, पार्टी शार्टी करना, ये आपकी डिमांड है जी। मेरी कोई डिमांड ना है, तन्ने इस मारे पहरे हैं ये लत्ते, अक बाहर आले लोगां ने तू दिखा सके, अक हाँ मैं भी सुथरी लागू हूँ। बाहर आलां ने क्यां तै दिखाऊंगी? मेरा आदमी मेरे कानी देख ले, वो थोड़ा है। तू ही ना देखता, तेरे खातर करण लाग रही हूँ सब किमे। के बात, ये बात अच्छी कोनी लाग रही? लुगाई का काम होया करे घर ने संभालना, घर आळा की देखभाल करना, उन तै टाइम पर रोटी पो के देणा, तेरे की ढाळा कोन्या अक पैर के जींस अक चाल फिल्म दिखा ल्या। मेरे बस की ना ये चोचले। वे चोचले भी मन्ने करे थे, घर क्यां का ध्यान राखणा, काम करना अर घर नै रहणा अर साड़ी पहर के रहणा, पर तन्ने सुहांदी तो कोनी मैं न्यू। ताने दे दे के मार दी। के कह्या करते माँ तै, गवार है या तो, मेरी बेइज्जती करवावे है, बोलण जोगा कोनी छोड्या, ले जाण जोगा कोनी किते भी, इब के बात होगी? हाँ तो है तू उसी बेरे। किसी हूँ? बेकार है। इब तो बन गई अच्छी। तेरे नाम की अच्छी सी होवे है, इब तो सही है। बुद्धि भी ठीक होणी चाहिए। तेरा ना दिमाग ठीक, ना तेरी बुद्धि ठीक। तू मोल लेण नै हो रही है, जा कर ले अपणा काम। तो मन्ने नू बता दे ना, तू क्यूकर पसंद करेगा मन्ने? तू मन्ने पसंद सै नहीं। क्यों कोनी तो पसंद? ब्याह मेरा हो रहा है तेरी गैल। सारी बातां के जवाब नहीं होया करते, जा चली जा। सारी बातां के जवाब देणे पड़ेंगे, नू जिंदगी कोनी कटे। खरीद राख्या हूँ तेरे बाप ने मैं, के म्हारे देणे पड़ेंगे? ब्याह राख्या है, खरीद कोनी राख्या। फिर ब्याह राख्या तो अपणा काम करे। तो अपणा फर्ज पूरे करे। करण लाग रहा, कौन सा ना होता? कौन सा फर्ज पूरा करण? कौन सा ना करया? बता कौन सा ना करया? खाण नै नहीं मिलता, नहाण नै नहीं मिलता। यो तो सब नै मिले है। बस फिर। ब्याह क्यों करया जावे? ये घर की चार दीवारी के भीतर रह, अगर बाहर मत पां टेक्या कर। अर तमीज में। मैं तो घर के भीतर ही रहूं हूँ, बाहर तो पाँव आपका टिक रहा है। जाके या देख आओगी, फिल्म ले आओगी शॉपिंग करके, खुआऊं इसने उड़ै जा पॉपकॉर्न। कर रखे इसे कर्म तने, चाल जा। कर दिया मूड का सत्यानाश। माँ। तमन्ना, न्यू क्यूकर ए, इस परान में या चूड़ा, पैंट, बुशर्ट, खुले तेरे बाल, सिर पर लत्ता कोनी, के बात सै? आदमी की खुशी खातर कुछ भी करना पड़ जाए माँ। या के खुशी होई? कोनी कोई खुशी। साड़ी पहर ल्यूं तो अच्छी लागूं ना, उसके कह्या तै, उसकी सोच के हिसाब तै मन्ने जींस पैंट पहरे तो भी माँ अच्छी कोनी लागती। घर में रहूं तो सुहांदी ना, बाहर जाऊं तो कलेश। क्यूकर जीऊं माँ मैं? बेटी, किस्मत में लिख रखी है ना, उन्हें कोई नहीं टाल सकता। पर यो तेरा भरा है ना, यो बढ़िया कोनी। गाम के बीचों बीच आई होगी तू, घर तै लिकड़ी होगी या पहर के ना, के सोचा होगा गाम के ने तेरे बारे में, अर के तेरे सासू ससुरे सोचेंगे, उरे पहर के आई है। मन्ने भी अच्छा ना लगा यो परान तेरा। माँ, अच्छा मन्ने भी कोनी लागे। तू एक बार मेरे सासरा में जाके पूछ मेरी सासू ससुरा ते, कितनी अदब ते रही हूँ मैं, और मैं मजबूर हूँ हर तरिया। मैं नू चाहूँ क्यूकर मेरा आदमी मन्ने पसंद करण लाग जाए, मेरे ते सुख दुख की बतला ले, पर वो बोलता भी कोनी सीधे मुंह। बेटी, अगले का पसंद आई ना, जब तेरा ब्याह करया है, और एक नहीं, दो नहीं, पूरे 11 आदमी आए थे तन्ने देखण खातर। और तेरी सासू तो न्यू कहती, म्हारा बगड़ में टाल सै बहू। ईब के हो गया तेरा? ईब किमे तू रंग में फर्क पड़ गया, अक बोल चाल में फर्क पड़ गया? तू गलत समझ रही है माँ। तो? किसी ने कोई दिक्कत कोनी, मेरी ननद बहुत अच्छी, मेरी सासू ससुरे बहुत अच्छे हैं माँ। बस कमी है तो आदमी में, और उसने मेरे में 70 कमी लागे है माँ, एक ना आधी। मैं वा पूरी करूँ तो वा दिखण लाग जाए, वा पूरी करूँ तो वा दिखण लाग जाए। नू तो कदे पेटा कोनी भरे उसका। बेटी, मेरे में तो तन्ने कोई कमी नहीं लागदी मेरी बेटी ने। मेरे हिसाब से तो तू ठीक सै, और हीरा है मेरी खातर तो। तू चाल, भीतर चाल, भाई भाभी आ जाएंगे तेरे, उनसे बैठ के बात करांगे किमे न किमे समाधान लिकड़ेगा। चाल तू मुंडा मुंह ना करे, रो ना। आरजू, आरजू है। हाँ माँ, क्या हो गया? बेटी, के करे थी? लत्ता की तह करूँ थी, तार के लाई थी। पाछा करिए तह। अच्छा। मन्ने तेरे ते बात करनी है। हाँ, बोल, के बात सै? तमन्ना का के करां? माँ, तमन्ना का तो सासरिये बतावें के करां। तन्ने चंगा भला बेरा है। न्यू कहा करे, उड़े तो रेवड़ का रिवाड़ा और उड़े ही नाहर की घुरी। चाहे सारा सौदा सोना का हो, पर धणी काम का ना हो ना, तो लुगाई का बसेबा ना होया करे सासरा। अगर सासू ससुरे काम के हो ना माँ, तो अच्छे अच्छे धणी भी बड़ में आ जाया करे। उनकी तरफ तै कोई भी शिकायत ना आई, इसका मतलब बस दो लोगां का आपस का मामला है, धणी का और तमन्ना का। तू समझदार सै, पढ़ी लिखी है, मन्ने न्यू बता, मेरी तो जान मरण में आ गई ना, बेटी कानी देखूं तो मुश्किल, और घर कानी देखूं तो मुश्किल। इब अगर थारा बेटा मन्ने दुखी रखेगा और थम मन्ने लाडां तै रखोगी तो मैं कड़े कूद के जाऊंगी? इसकी तो चमड़ी तार दूं मैं 1 मिनट में। माँ, सीधी बात सै, उसने मेरी भाण दुखी करी है ना, दुखी ना हम भी करांगे। किसी बात खड़ा माटी कर दूंगा उसकी। वो बटेऊ सै। बटेऊ सै फेर? तो बटेऊआं तै नू ना बोल्या करदे, ठीक है? बटेऊ सारी उम्र बटेऊ रहेगा, ये कुछ दिन की अनबन हो, ब्याह पाछे सब हो जाया करै। माँ, बता ना एक बार। फिर? बेटी, फिर न्यू तो बेरा लागना चाहिए कि किस बात पर नाराज सै। के थारे ऊपर बाबू ने कदे हाथ ना ठाया, बिना गलती कदे दादी ने थारे मार ना मारी, के आप चले गए घर छोड़ के, पीहर जाके बैठ गए? फिर तू के चाहवै है कि मेरी बाहण पीटी जावे, हैं? हम किमे ना बोलां? ना भाई। चूड़ी ना पहर राखी अपने हाथां में, ठीक सै? देख लूंगा उसने। ना बेटा, गर्मी ना ठावे। बेटी, मार खाण की पहले की और बात थी, ये और बात सै। और फिर बात करे बिना तो सरै तो कोनी। माँ, मेरी बाहण में कसूर हो ना, तो 100 बार मार दे, कोई दिक्कत कोन्या। हम भी म्हारी बाहण नै धमका के आवांगे, पर वो बिना बात की बात पे मेरी बाहण नै धमकावे है और कहे है, क्यों सुनावे? रुक जाओ बे, एक के पक्ष की बात सुणी आपां नै माँ, उनका पूरा परिवार बैठा है बे, उनमें तै किसे की बात का ना बेरा आपां नै, अक वे के चाहवैं अर उनने के सोचा है। अर सब में बड्डी गलती तो तमन्ना की आ, चाहे बटेऊ नै वा कुकरे पसंद हो चाहे ना हो, इसने अदब तै आणा था माँ। देख, मन्ने भी बहुत प्यारी लागै, फिर जींस टॉप में सासरे तै आ करके गाल देखै, जमाना देखै, कुणबा देखै, गाम देखै। के करे बेचारी, हैं? तो बेचारी ने के आई जावा, रोवे थी मेरे आगे। अगर कितना रोला हो रहा हो, 5 मिनट धोती बांधण खातर भी आदमी काढ सके है। एक बार माँ, अपने घर नै चालां, उनकर तसल्ली तै बात करांगे, थम नहीं जाओगे। क्यां का नहीं जांगा? अगर ये बात करनी है ना तो मत जाओ। बेटा, सही कहवै है बहू। माँ, मेरी जीजी माँ है, उसको सरा की सासू की दोनों की हड्डी घोट दियो, आ उसने लटकाओ साला फांसी का है। बावला। के करोगे? विधवा बाहण नै घरां बिठाओगे? क्यों? ब्याह दूंगा मेरी बाहण नै। एक ब्याह में सुख मिल गया? एक बात सै भाई, थम तो जोर तै ही बोल जाणो, मन्नै तो आज बेरा पट्या है। माँ, के करां? बेटी, मजबूरी सै म्हारी, बोलना पड़ै है। यो घर थारा सै, मैं न्यू चाहूँ हूँ कि इस घर में कोई ऊंची आवाज तै बात नहीं करे अर ना अपना घर का रोला किते बाहर सुणे। न्यू करो बेटी, तू कहवै है ना, भाई आपां चाल के बात कर ले, चल तो बेरा लगेगा, एक पक्ष की बात सदा ही मीठी लाग्या करे। ठीक सै। तू न्यू कर कि मैं पीसे काढ ल्या। हाँ। और मैं तमन्ना नै कहूँ। हाँ, ठीक सै। बेटा, चाल, बहू सही कहवै है। चाल, मैं चालण तैयार बैठा हूँ माँ। देख, मैं रोला नहीं करेगा। माँ, रोले की बात इसी है, वो बोलना की बुड्ढी, अब बुड्ढा बोल्या तो बोल लूंगा बराबर का, तोड़ लूंगा। उसने मेरे बाहण पै हाथ ठाया ना, अरे वो देख लूंगा। तमन्ना न्यू कह, मेरी सासू ससुरा भतेरे अच्छे सैं। पहले जाके बात तो सुणांगे। बेटा, गर्मी ना खाइए तू। देख, आड़ै घरां रहवै ना, ज्यूकर आड़ै तू शांत सुभाव में रहवै ना, एक बार उनकी शांति तै बात सुन लो। चलना के? चलो। चलो। तमन्ना ए, आ जा भाई। पढ़ाई मेरे आज भी। सुणा के? हाँ। तमन्ना देखी के? ना, मैं तो कोनी देखी, उरे होगी भीतर। आड़ै तो कोन्या, किमे कह गई है? ना, मन्नै कह के कड़ जा, मन्नै देखी है कोनी जी ते। बेरा ना। पर ना कोनी। ना, छात पे भी देख्या ही। उरे गई हो आस पड़ोस। कड़ै है? राम राम, राम राम, राम राम बेटा, आ जाओ। के बात? घर से टाबर चल्या जा, आ थमने बेरा कोनी पट्टै। हाँ, चाले की बात है। यार, तमन्ना। हाँ, तमन्ना तो यार ही। किते भाज के कोनी जा मेरी बाहण। संस्कार बढ़िया दे राखे हैं, अच्छे संस्कार सैं म्हारी में। पर तो के बात हुई बेटी, हमने बताओ तो यार, तू चली गई। मेरे कानी के देखा मौसा, जिसतै पूछना चाहिए था, उस टाइम पूछी कोनी थमने। तो अर इब तम मेरे तै कहो हो। बेटा, बात के होगी, किमे बात तो बताओगे? तमन्ना, कित गई थी? या बात तो हमने थारे तै पूछनी चाहिए। या इस पहरावे में, इस हाल में, अर या म्हारे घरां गई, अर थारे तै भी ना पूछे गई, घर में ना रहण दे के तम? क्यां ना घर में रहण दे? इन्हें नू ही ज्ञान कोन्या, घर में बहू सै, के बेटी सै, के खुद सै। सौ बात है कि एक बात सै। बेटा। या घर नै नू गई थी कि नणदोई इसकी इज्जत ना करता, इसने हेज प्रेम ना देंदा जो एक धणी एक बहू ने दिया करे। ठीक है, जी माँ उठे इसकी बेइज्जती कर दे। अगर या साड़ी पहरे तो उसकै दिक्कत है, या जींस पहरे तो उसकै दिक्कत है, सूट पहरे तो उसने अच्छी कोनी लागती, उसने या कुकर अच्छी लागे, हमने एक बार नू बता दो। बेबे, या ओढ़ना पहरने की जो करामात सै ना, या छोरे की ये है, ठीक है ना? म्हारी बहू में है ना, इतनी सी भी कमी कोन्या, कोए काढ़ के तो दिखा दो। मैं तो न्यू कहूँ, जो इसमें कमी काढ़ेगा ना, वो बेहुदा होगा। फिर मौसी, म्हारी छोरी की क्यों खरा माटी करी थमने, हैं? थारे छोरे ने और किते फूक दो आरे। बेटा, छो मनावे चौधरण, हमने बहुत शर्म आई, या इस पहरावे में म्हारे घरां गई जिद। हमने म्हारी छोरी ते ये संस्कार ना दिए कि सासरे में हाथ में चूड़ा और जींस पैंट और बुशर्ट पहरे, खुले बाल। चौधरण, तने छोरी ब्याह ली ना, म्हारे घर की बहू है, मन्ने देखना है, अक इब के अच्छा लागेगा अर के भूंडा लागेगा। हाँ, मैं मानू हूँ अक या घरां भी ना बता के गई अर तेरे घरां पहुंच गई, अर वो भी इन लत्यां में। अर चौधरण, एक बात और, तमन्ना तै बूझ ल्यो, इसनै हम हाँ की ना भी कह देवां तो। जब घर तै बात करण आए हां। तो मौसा, फायदा के है? हाँ की ना कह दियो ना, हैं? घरां माटी तो ना कर छोरी की। बेटा। तन्नै ना राखणी तो न्यू कह दियो, हम ले जावांगे। बेटा, हम माफी मांगां। हाँ, साची करूँ हूँ, मेरी भाण ना दुख हो रहा सै। बेटा, माफी मांगां हम इस बात की, हमनै बहुत शर्म आवै सै। अर देखो, इब तमनै तो हम चाह पाणी भी कोनी प्या सकां, क्यों? तम तो उलाहणा लेके आए सो, राजी खुशी में आवैं ना, तो दूसरी बात थी। क्यां ना प्याओगे चाह पाणी? अरे आवड़ आदमी नै पाणी दिया करै, ठंडा दिया करै, किमे करै, अगला शांत करै। अरे तो वो संस्कार है कोनी किसे में, चाहे थारा छोरा ही, चाहे थम। मेरी बात सुण बेटा, पहले मेरी सुण ल्यो जी। इनका बाबू करै है बेहूदी बात, बोलण का इसा लखण तो इसनै है, अर छोरा तो कह दी इनका सही कोन्या। थारे घर तै हम ल्या रहे हां, अर इब या म्हारी अमानत सै, इब या बहू करके राखणी है कि या बेटी बणा के राखणी है, वो म्हारा फैसला है। अर इस मामले में है ना चौधरण, मैं तो हाथ जोड़ रही हूँ, तम ना बोलोगे ना बीच में तो फायदे में रहोगे, क्योंकि जो फैसला हम करांगे ना, वो हमनै ही कर लेण दो। हमनै बेरा है म्हारा बेटा अच्छा कोन्या, लेकिन हमनै भी राह घाट भी काढणे आवैं हैं, इसे हम पागल कोन्या, हमनै सारी चीज पड़ी दिखै है। बेटी, एक बार परै नै चाल, मैं बात करूंगी तेरे से। परै नै मैं एकली कोन जाऊं माँ, थम गेल्यां चालो, थम बेरा ना के के बोलोगे उलट सुलट नै। मैं बोलूं तो ठीक सूं। चालो थम मेरे गेल्यां। मानते कोन थम। कर लेण दो बात मन्नै एक बार। थोड़ी दुख कोनी होगा। चौधरण, हम फेर हाथ जोड़ के माफी मांगां तेरे तै। अर आगे है ना, कोई शिकायत का मौका कोनी आवै। बस यो जो कसूर हो गया सो हो गया। आगे ही फेर ना के करणा के नहीं, बस वो चौधरण नै बता दी। हाथ जोड़ के, शर्मिंदा ना करो, या थारे घर की इज्जत सै, थारा फैसला हमनै सिरोधारी है। जो भी बात करो सोच समझ के। बेरा है, बेटी की एक बार डोली उठ्या करै। मेरा इतना ब्योंत कोनी कि मैं इसनै अपणा घरां बिठा सकूं। जवान बेटी घरां बैठी हो ना, जब 70 बात चालै है। चौधरण, चाहे किसा का कितना ही भरया हो घर, बेटी नै तो वो भी कोनी बैठा सकै। जब बेटी पराया धन कर दी ना, तो इब अगले की जिम्मेवारी होणी चाहिए। अर म्हारी बेटी में कोई कमी कोन्या, हम सासू सुसरे हां उसके, हम खुद कमां हां। हाँ, हमनै शर्म आवै है अपणे जाए पै। अक हमनै न्यू बेरा होंदा ना, तो सच्ची मैं जिंदगी खराब ना करूंगा। कोई बात ना जी, निकम्मा जाम जा, निकम्मा आ जा, क्यों उठणा पड़्या करै। बेटी अपणै भी है, या भी तो इसका बराबर में है। अर मैं तो न्यू चाहूँ कि दोनों नै एक नजर तै देखो, जब काम चलेगा। राम राम जी। चौधरण, हम भी म्हारी बेटी करके राख रहे, बहू कोनी म्हारी। ठीक है जी, और जो किमे करो, हमनै बता जरूर दियो। कोई ना जी। काल नै म्हारी बेटी की बिरान माटी ना हो जाए बस। कोई गलती हो ना, माफ कर दियो जी। ठीक सै बेटी। बेटी। ले जा भीतर। जा इसनै। बस बहुत हो ली है, ये बर्दाश्त कोन्या होवै। बिना कसूर कोई हमनै आकर नै इतनी सुणा जा अर हम चुपचाप बैठे रहवां, इसा कोनी होण दूं मैं। ठीक है स्याणी, इब तो ना पाणी सिर के ऊपर का जा लिया। इब तो मैं तन्नै एक बात बताऊं सूं, जै तू मान ना। मेरी सुण पहले। हाँ, तू बता दे। तमन्ना खातर है ना, कोई छोरा ढूंढ, तमन्ना का ब्याह करांगे। बावली हो री सै तू, के कहण लाग रही सै? सही कहण लाग रही। अरे छोरी नै तो ब्याह करै सैं, अपणा छोरा जीण लाग रहा, बहू नै किस तरह ब्याह देंगे? न्यू ब्याह देंगे। न्यू ब्याह देंगे। आज तो वह भले आदमी थे, घरां आके कह के गए हैं, अर जब तन्नै थाणा में बुला लिए हैं, जब कड़ै मुंह दिखावै है। तड़कै इस बात का पंचायत नै भी बेरा पट्टैगा, गाम गुआंढां नै भी बेरा पट्टैगा, कित कित मुंह लकोता हांडैगा। फेर तू तो कह दिए, स्याणी, तू तो चुंदड़ी करके मुंह लको ले है, मन्नै तो मर्द माणसां में बैठणा पड़ै है। हम काम इसा कर देंगे, मेरा छोरा इसनै सारी जिंदगी सुख ना दे सकै, इतना तो मेरा पक्का यकीन हो गया। इसका ब्याह कर देंगे। इतिहास में पहली बार इसा होगा, अक छोरे के रहते सासू सुसरिया नै अपणे हाथां तै अपणी बहू का कन्यादान करया। मैं छोरी तै पहल्यां तमन्ना नै ब्याहणा चाहूंगी। अरे के है वा, छोटी सी बालक है, पूरी जिंदगी का सवाल है। पूरी जिंदगी पड़ी है उसके आगे, क्यूकर दिन काटेगी? न्यू लड़ाई झगड़े करके एक दिन लिकड़ जाया करै, दो दिन लिकड़ जाया करै, पांच दिन, सारी जिंदगी कोन लिकड़्या करती न्यू। ठीक है स्याणी तू, मेरे भी समझ में आ गई। यो ही इलाज करणा पड़ेगा, ना और कोई रास्ता कोनी। बढ़िया कोई घर बार देख। हाँ, ये और छोरी सारी बातां ने बता दिए पहला, खोल करके ब्यावांगे, लकोणा दबोणा किम्मे कोनी। ना क्या तेरे, जो बात होगी वा बता, झूठ क्यों बोलांगे? मैं संभालूं। हाँ, जा, देख ले। ठीक है स्याणी, न्यू भी ना इस टिंगर का भी अक्कल कोन लाग गया। और इसने ब्याह देंगे तो इसकी बेचारी की जिंदगी खराब भी कोनी होगी। और सुसरा हांडी जागा नू। माँ, के बात करनी है? फैसला लिया हमने एक। तमन्ना का ब्याह करां हाँ। के? तमन्ना का ब्याह करां हाँ। ऊंचा सुणन लग गया के? इसका तो ब्याह हो रहा है, सुनीता का कर दो ना। माँ, के कहण लाग रही तू? भाई के गैल कर राख्या ब्याह, नू थोड़ी होया करे। उस भाई का कोई फायदा कोन्या, जो इसने अपनी बीरबानी मानता ही कोन्या। हाँ, तो ब्याह पाछा ब्याह कित तै होण लाग गए माँ? हम करांगे ना। हाँ, तो न्यारी रीत काटेगी? हाँ, हाँ, काढूंगी। बहू आगे ब्याह होते देख के मर गया मैं। तो मर जाए तो और भी संतुष्टि हो जाए, फिर तो और तगाजे तै ब्याहूं मैं। इब तो तू जीवे है, ज्यां तै मन्ने थोड़ी सोचनी पड़ गई थी, ना तो इब तो पहले ही काट दूं यो रोग तो मैं। इसके माँ बाप ने ब्याह रखी है हमरे। अच्छा, इस बात ने मानना है के? ना मानता मैं, या बात अलग है। ना मानता ना, ज्यां ए तो कहवां हाँ। जब तू इसका किमे लागता ए नहीं, तो बीच में फाचरे मारण की क्या जरूरत है? तो ब्याह ना होया करता। क्यों कोनी होता ब्याह? ना होया करता ब्याह? हैं? होया करे ब्याह। और जिसका तेरे वर्गे है ना लोग पल्ला पड़ जा, उनका तो मैं न्यू कहूँ जब्बा कर देना चाहिए, 10 दिन भीतर आए। तो माँ, तेरी अक्ल में पत्थर पड़ के गए, इसका सासरा है यो, पीहर कोन्या। कद बना दिया तन्ने सासरा? सासरा आदमी के लिए होया करे, आदमी तो कदे ना इसकी गेल्या खड़्या रह्या। फिर ना रहा तो भी इसने दूसरे गेल टपा देगी। हाँ, टपा दूंगी नहीं, ब्याहूंगी। टपा तो तेरी गेल्या राखी है, इसने कह्या करे टपाणा। अरे जो लुगाई की इज्जत नहीं कर सकता ना, मैं उसने मर्द कोनी मानती, चाहे उसमें मेरा छोरा हो और चाहे मेरा लोग हो। तेरा चाल लिया माँ दिमाग। चाल लिया ना, इब चाल लिया और दिमाग देख के करेगा। बेटे, तू कपास खा गया पताशा का बम। हाँ, क्या ही दिन का कोन छोड़ूंगी। कदे न्यू सोचता हो, अक इसका ब्याह हो जाएगा तो मैं और ले आऊंगा और इस घर में रखूंगा। हाँ, हाँ। शरमा ले माड़ी मोटी, शरमा ले, के बोलण लाग रही है माँ? शर्म तन्ने आवे के? तू शरमा ले ना, तू ही कर ले इज्जत। इसने जरूरत ना पड़े दूसरी जगह जाण की। मैं जितनी इज्जत करूँ ना, इतनी ही करूंगा। इस्तेमाल तो मेरे बस की ना है। जरूरत कोनी इतनी इज्जत की, इतनी इज्जत इस पे कोनी बर्दाश्त होती। मेरे लेखे जीता मार दो इसने, चाहे किम्मे करो, मन्ने के मतलब इससे। फिर ना है मतलब है तो फिर क्यों फालतू बोल रहा है? फालतू बोल रहा है। टिंगर, चुप हो जा रे। और तू अपना अपने जिंदा कह के मरोड़े तै भी बेकार सै तू। खत्म। खत्म है तू। और चले जा उधर। आपे में बने रहा तू। हम तो करा, दूसरे का ब्याह लियो जे, देखूंगा कितने राजी रखे। जी काट दियो, चले जा उधर। करे सब बात, इन्हें इज्जत का कोन, मेरा माँ बाप का करण लाग रहे सै, और तेरी घरआली सै, अरे तेरी जीवन साथी सै, तेरे साथी फेरे लेके आई है, आपका कुणबा छोड़ के आई सै, आपका माँ बाप ने, भाई ने, सबने छोड़ के आई सै। क्या का सारा लग गया? मैं मेरी बेटी ने दुखी कोनी होण दूं, सुनीता तै भी अच्छी लागे मन्ने या। करे सब बात, सरा। भाभी क्यों टेंशन लेने लग रही है, जब हम गैल खड़े तेरे? ए, सुनीता बेटी। क्यों? जा। क्या हो गया? रो क्यां तै है? म्हारी इज्जत ना करे, हम तेरे बारे में सोचां हाँ ज्यां तै के तन्ने तो रोणा ही ना चाहिए। जब इसे सासू सुसरे अपनी बहुआं गेल्या हो जा ना, तो उन बहुआं की नैया पार हो जावे। सासू सुसरे नहीं, माँ बाप सां हम इसके। ठीक है। धर्म के वे भी। बेटी, क्यां की चिंता ना करे। चिंता ना करो। हाँ। मैं हूं ना, सारा सब काम ठीक करूंगी। और सुनीता तै पहले करूंगी। जा, ले जा। जा सुनीता, भीतर ले जा इसने। जम्मा ए अक्कल कोनी टिंगर ने। और सैनी, तू चिंता ना करे। अगले न्यू कहे हैं, अक दो चार बंदे आवांगे और ले जावांगे। 11 जने आओगे और माला घाल के ले जाएंगे। अगले न्यू कहे हैं, अक चार पांच जने आवांगे और अपना गोद पे ले जावांगे। ना घणा डमडमा करण की जरूरत और ना किते बेरा लागण की जरूरत। मेरी बेबे ने सारी खोल बांध कर रखी है और सारी बात बता दी थी। अगले राजी हैं, न्यू कहे कि तम धर्म करो हो तो धर्म करण का मौका हमने भी मिलेगा। तो तेरे तै बताई ना, तो साली मेरी भी सै, मेरे तै भी बता दी और मैं भी उसते सारी बता दी। अक या ये बात सै, न्यू ले जा, कोई दिक्कत कोनी। तामी कहोगे ना, उस तरह कर देंगे। फोटो दिखाई, सारी बात हो ली, तू भड़क ना ले। भगवान जो करेगा ना, वो ठीक करेगा। ठीक सै ना? जा संभाल ले उनने। और मैं जाऊं बैठक में। हाँ बेबे। चाय का कप पहुंचा दिए के। ठीक सै। क्यों रोण लाग रही है भाभी तू? कितनी बार समझाऊं? समझाणा तो मन्नै चाहिए, अर मैं तन्नै समझाण लाग रही हूँ। एक बात बता दूँ, माँ बाबू आज जो भी करण लाग रहे ना, वो तेरी भलाई खातर है। अर वो माँ बाप मेरे कोना, सबतै पहले तेरे हैं वे। वा बात तो ठीक सै बेबे, पर माँ यो सब करण लाग रही है, यो ठीक कोनी। के तो कोई दुर्घटना घट जा जब दूसरा ब्याह करया करै, मेरा तो आदमी जीवै है। मैं क्यूकर फेरे लेऊंगी? माँ के स्यामी तो मैं बोली कोनी, पर इब मेरी बर्दाश्त तै सारी चीज बाहर है, मैं ना कर सकूं यो सब, ना करूं मैं दूसरा ब्याह। तू नाट तू पागल हो रही है के भाभी? तू क्यों अपणा आदमी मानण लाग रही है? जब यो तन्नै अपणी लुगाई नहीं मानता, यो मरे समान है। जब जिंदे जी तेरी कदर नहीं करता तो किसा आदमी? अर मेरी बात सुण ले तू, जो माँ बाबू करण लाग रहे हैं, तेरी भलाई खातर करण लाग रहे हैं। कोई भी इसा माँ बाप कोनी जो अपणा बाळक के बारे में बुरा सोचेगा, बुरा तो करेगा। मैं क्यूकर सोच लूं? मन्नै अपणे सपने इसके गैल सजोए हैं, मैं इसनै कोनी छोड़ सकूं। किसी दूसरा का बारे में यो तेरे गैल किसा बर्ताव करण लाग रहा है, किसे सपने हैं? सपने चूरम चूर हो रहे हैं तेरे, कोई सपना कोना इसके गैल्यां। इब माँ बाप तेरे बारे में सोचें तो तू नहीं सोच सकती माँ बाप? तू उनकी खुशी खातर तो इतना सब कुछ करे सकै ना। मैं जब भी कुछ भी ना बोली, पर मेरे तै यो सब ना होवै, बस इतना बेरा है मन्नै। देख, तू देख्या नहीं, आज पहली बार उसने थोड़ा सा प्यार दिखाया, नू बोला, "क्यों ब्याह करो हो? सुनीता का कर दो, इसका तो ब्याह हो रहा है मेरी गैल।" मतलब वो दिखावा करे है ना, ना, या बात तो वो मानै है कि ब्याह तो हो रहा है उसका, अपनी पत्नी तो मानै है मन्नै वो, फिर कोई बात ना। भाभी, तू बेरा ना कौन सी माटी की बन रही है? तेरा दर्द तकलीफ होता ही कोना के? कोई तेरे तै किम्मे भी कह जाओ, तेरा कोई फर्क ही ना पड़ता के? के करूं मैं? इतनी भी माटी की ना बने तू। कुछ भी समझ में ना आ रही। ना समझ में आ रहा ना, तो ये सब कुछ ना माँ बाबू पे छोड़ दे। वे करेंगे ना, अच्छा ही करेंगे, बुरा तो करण तै रहे। तू कोई दुश्मन थोड़ी ना जो तेरा बारे में बुरा सोचेंगे। मानै ना या बात है। तू रो ना, शांत हो जा, ठीक है ना? तमन्ना, तू खुश तो हो ई, अपणा ब्याह होण लाग रह्या है। देख, मन में कोई बात हो ना तो इब्बे बता दिए, कदे बाद में नू कहे। ना, ना, मैं किम्मे कोनी कहूँ, मैं खुश हूँ। अर इसा घरवाला देख के कौन राजी कोनी होगा? मेरे तो सपने ही पूरे होण लाग गए हैं। मन्नै बेरा ही लाग गया है कि एक जीवन साथी की के अहमियत होवै है, के प्यार प्रेम, केयर होवै है। तेरी या बात तो ठीक सै तमन्ना। अर नू है, तेरे घरक्यां नै ना मेरे तै पहले सारी बात बता दी थी, तो फिर मैं मखा एक बार मैं और बात कर ल्यूँ तेरे तै। ना, ना, मन्नै कोई एतराज ना है, सब किमे सही है। ना, फिर भी एक बार बूझणा चाहिए, क्योंकि जिसी पहली जिंदगी थी ना तेरी, तो कदे उस तै नू हो जाए कि हाँ, यो भी बेरा ना किसा है, के करेगा, तो ना। बूझणा जरूरी था ना। आदमी नै देख के बेरा लाग जाए कौन किसा है अर किसा ना। हाँ, या बात तो तेरी ठीक सै। ले, मेरी तारीफ मैं खुद ही करण लाग रहा हूँ, देख। मैं तारीफ करूंगी आपकी, लेकिन ब्याह के बाद में, और आपनै शिकायत का मौका कोई 1% भी ना दूं। ना, तेरी बात भी ठीक सै, शिकायत का मौका मैं भी ना दूं तन्नै, ना तू मन्नै देगी। चलें? हाँ, हाँ। या इस गेल्यां क्यूकर हांडै है? के खाओगे? कुछ भी, जो तेरा मन करे। ये तो कत्ती बदल गई। और कत्ती मॉडर्न हो रही है, इसनै शर्म ना आंती जमा ए। चाले की बात सै, किमे ना किमे करणा पड़ेगा। या दाल खा ले, खा लिया कर। खुआ दी दाल तो, मेरे तै खुआ दी। दाल भी अर गाल भी, दोनों चीज खा ली। के शानदार रखे, चुप रह ले। हाँ, सा मारो ना। के आग लाग रही है तेरे? टूक तो खा लेण दे ढंग तै, कोना खाण देता। तेरे तै बोलण लाग रहा हूँ मैं, अपणे बोल बाली खा ले, टूक खांते होते। अरे एक बात बता माँ, वा पैर के जींस पार्कां में किसे किसे गेल्यां हांडै, शर्म आवै है? तो तेरी सेहत पर क्या असर पड़ा है? तू पड़ै क्यों ना, बहू नी के मेरी? कदे, कत्थी तेरी बहू आ? तेरे की दिक्कत है? अगली की लाइफ कुछ भी करो, तन्नै के मतलब उसतै? छोरी, घणी मत बोलै। या ठीक बोलै है, या ठीक बोलै है। तो मैं ब्याह पाछै वो बाहर तू गू खाण लाग रहा है ब्याह पाछै बाहर। मन्नै क्या गू खाया है? मैं तो दुनिया की अच्छी लागै, फलाणी जींस टॉप में जा सै, या तो साड़ी में जा सै, इसनै तो ओढ़ण का ना बेरा, पर इब जी लेण दे उसनै अपणी जिंदगी। तो माँ न्यू थोड़ी ना होया करै फिर, मेरा तो खून बरड़ बरड़ बळै, पर माँ, बहू है मेरी। फिर अगली का खून ना जळता के? तन्नै ऑफिस की सोरी सुथरी लागण लाग रही। पर सुथरी है तो लाग गई, सुथरा तो करे कौन लाग जाए, इसका मतलब मैं अगले ले भाज गया के? ओ भाई, रोटी खा भाई, रोटी खा लेण दे। ठीक है। तमनै रोटियां जरूरी, मेरी प्रॉब्लम जरूरी कोनी के? कोई प्रॉब्लम कोनी तेरी। माँ समझ। तेरी प्रॉब्लम मन्ने जीता मार दूंगा, घर में बड़गी तै अर घर तै लिकड़गी तै। आग लगा दिया, असल का बीज होता है कुत्ते, हाथ लाइए तू उसका है। ये बीबी भी उसकी है मेरे लिए, अर मैं न्यू कहण लग रहा हूँ, मत भेजो भाई, मैं ठीक सै, जुकर कहोगे न्यू रह लूंगा। ना, न्यू क्यूकर रह लेगा? इब तो जागी अगली, हमने ब्याह करना है उसका। हो लिया। हाँ, सबके मांग लेना। अबे ब्याह हो रहा है उसका, मेरी गेल्यां हो रहा है। उस अगला ना कोई दिक्कत कोनी उसतै, उसके ओढ़ने तै, पहरने तै, खाणे तै, पीणे तै, कित्ते हांडो, कित्ते ना हांडो, अगले राजी हैं, न्यू कहा कोई दिक्कत नहीं, आदमी का गला में नहीं घालनी चाहिए। तो मैं समारूंगा इब इसने। मैं तन्ने समारूंगी। मैं पूछूंगा उसका, कौन था वो? कौन? अगली पूछा थे। पार्क में थी एक छोरे गेल्या। वा पूछा कदे कित जा तू और किसके गेल्या बात करे? मेरी बात सुनी। तो लुगाई का हक ना होता मर्द माणस तै पूछण का? आदमी के सारे हक हो, लुगाई के पूछण के है? के हक है? के हक है तेरा? हैं? उसका जी कोन्या? वो माणस कोन्या? फिर जी है तो बाहर यार बनाओगी वा। बोल उल्टा, बोल उल्टा। करड़ा लग गया। बोल उल्टा। हरामजादा, अपनी गलती ने गलती नहीं मान रहा। बेशरम किते। धर दे चा ने। मैं अपने आप देख लूंगा रे। हाँ, देख लिए। आग लग गई इसके। लगण दे। हाँ। अर मैं तो चाहूँ सूं, कती मैं तन्ने कहूँ, कती इसने रुआ दे, कती आंसुआं तै न्यू धुम्मे मार मार कर रोवै यो, गुस्से मार मार आंख्यां में। एक बात बता दूं माँ, जब वा पार्क में घूमण लाग रही है, जब भी इसका इतनी आग लाग रही है, देख ले क्यूकर छो में बोलण लाग रहा था। आग तो असली उस दिन लागेगी ना, जिस दिन इस घर में मंडप लागेगा और मंडप के भीतर वा फेरे लेवेगी, भूख मार मार के रोवेगा सुसरा कुत्ता। हमने तो टेंशन लेनी छोड़ दी, इब तो वो करांगे जो इसने पसंद कोन्या, बस बात खत्म। ले और ल्याऊं के रोटी? ना, मैं ना लेती और। भूख और मार दी। तमन्ना, अरे, ये अच्छी बात है के? न्यू बता। के कर दिया? कौन था वो छोरा पार्क में? पति, होने वाला पति। अरे, तेरा दिमाग चाल रहा है के? पति तेरा मैं हूँ यार। मेरा दिमाग ना चाल रहा, दिमाग तेरा चाल रहा है। तू पति था, इब वो बनेगा। मेरी बात सुन, इब तो अपना तलाक कोनी होया, अर पति मैं हूँ, अर जुकर मैं कहूंगा ना, न्यू तन्ने करना पड़ेगा। कोनी करती, तलाक ना होया ना, हो जाएगा तलाक, तलाक की चिंता तू हाँ, तो तलाक होए पाछे कर लिए तन्ने जो करना है। हाँ, तो इतने दूसरे के लाण के मेरा कालजा मत फूके। अच्छा, इब तेरा कालजा फूके है? बहू बड़ी जल्दी याद आ गई। जब थी जब तो कदे कदर ना करी, अर इब किसे और की होण नै जा रही हूँ, जब तन्ने कदर अर बहू भावै है। तमन्ना, मन्ने तो कदर करी है तेरी हमेशा है। मैं तन्ने न्यू कहा करता, तू बण ठण के रह, अपने बढ़िया विचार राख मन में, पर तन्ने कदे कोई ना सुनी मेरी। अर मैं तो इब भी कर लूंगा कदर, पर तू मान तो मेरी। मन्ने ना करवानी कदर, ठीक है? माँ बाबू जो करण लाग रहे हैं मेरे खातर वो ए सही है, मैं वो ए करूंगी, तन्ने बीच में आण की कोई जरूरत ना है। तो मैं किमे ना लागता के तेरा? माँ बाबू सब किमे है के? कोनी लागता, माँ बाबू सब किमे है। मेरी जिंदगी के बारे में उनने सोची है, तन्ने कदे कोनी सोची। अरे मन्ने तो हमेशा सोची। कब सोची तन्ने? मैं गिड़गिड़ाया करती, रोया करती, क्या कहा करता, डोंडरे ना बखेर मेरे आगे, अनपढ़ गवार। ये भाषण दिया करता तू मन्ने, इब कित चले गए वे अनपढ़ गवार वाले भाषण तेरे? काढ़ वे ही। अरे ठीक है, मान लिया रे तू ही, पर देख, मान्या कर, तू घर तै बाहर मत जाओ कित्ते भी अपने। मैं घर तै बाहर भी जाऊंगी, शॉपिंग भी करूंगी, मूवी भी देखूंगी, घूमण भी तो मैं दिखा ल्याऊंगा। क्यों? मैं दिखा ल्याऊंगा। क्यों? मन्ने टिकट बुक कराई थी, गया था तू? कोनी गया। मन्ने शॉपिंग की कही, करवा के लाया तू? कोनी करवा के लाया। मन्ने न्यू कही प्यार तै बोल ले, हंस बतला ले, मेरा दुख दर्द समझ, समझा तन्ने कदे? कोनी समझा। अरे मैं मेरे हिसाब तै जीऊंगी, और बीच में आण की कोई जरूरत ना है। अबे माता, इब कहण लाग रहा। कहे जा तो, जे तेरे पहले फर्क ना पड़ा करता, न्यू ए मेरा फर्क ना पड़े। यार, मेरे तो फर्क पड़ रहा है, बतेरा पड़ रहा है, पर इब तन्ने न्यू ए कोनी बेरा यार, मुझे काट इस फोन ने, किसका है? फोन की जरूरत ना है, पहले बता दूं। तो फोन नहीं मिला देगी इतना मैं उतरे दो रहा। क्यों? करूंगी फोन और न्यूए बात करूंगी, तेरे सामने ही करूंगी। तू टिंडे देवे मेरे कने। मैं तेरे फोन ने ही फोड़ दूंगा और तन्ने भी बता दी तेरे दे। बुलाऊं के माँ ने? तू फोन दे रे। कोनी देंदी। फोन मेरा, नंबर मेरे, आदमी मेरा, तू कौन है? यार, मैं तेरा आदमी ए तो हूँ। अरे बेरा नहीं, क्यों नहीं समझ रही तू? थोड़ा थोड़ा घाल दे रे, तेरे पता मुड़ा ही कोन जावे रे। ए माँ, यो अड़ंगा जम रहा है। माँ, ए माँ, फोन आया उठे तै बेबे मौसी का। के कहवे है? न्यू कहवे कि आज जे ब्याह करेंगे यार, वो बारात बरूत किम्मे कोनी आंदी। तो? कोर्ट मैरिज करेंगे, अगले न्यू कही भी हम पांच सात आदमी आ जावांगे और कोर्ट में चाल पड़ी और उठे कोर्ट मैरिज कर देंगे। चलो, यो जमा बढ़िया काम सै। तुम यो के सांग करण लाग रहे सो, थारा दिमाग तो ठीक सै? छोरी का ब्याह, छोरी का ब्याह आप ही करण, ना कि वो। बेटा, तन्ने बेरा कोनी तेरी मौसी ने के कहा था? इब अपनी छोरी कोनी वा, उनका घर की बहू सै। वैसे मारो चाहे कूटो, चाहे बसाओ, चाहे ब्याहो, चाहे कुछ भी करो, हमने जाणा है ब्याह में तो जाणा है। जी बावली बावली बात करण लाग रही माँ, हैं? तेरा दिमाग तो ठीक सै? माँ, ठीक सै 60 साल की होगी, पर तेरे में दिमाग कोनी आया, ना है तेरे में। हमने बोल लेण द्यो के, कां कां कहणी जरूरी कोनी होंदी, हर बात के ऊपर चिल्लाण लाग जाए माँ। कोई बात नहीं बेटी। चिल्लांदा कोनी, मैं साची बात, आराम तै भी ना बोलते। मैं साची बात कह रहा हूँ, म्हारी छोरी है, उसका ब्याह हम करां, हम देखां कड़ै करणा कड़ै ना करणा। पहला गलती होगी मेरे बाबू पे, उठै ब्याह कर दिया। अरे मंदी बोलियो, हम बहरे कोनी। देख, मैं तन्नै पहले भी यूं कहूँ थी कि इस घर का रोला घर तै बाहर नहीं जाणा चाहिए, पर तू नै इसका तो जिक्र ना करे। मेरा ने क्यां का पुर्जा लाग रहा, रुकै ए कोना बोलते बोलते। माँ, बोलूं भी नहीं मैं, हैं? अरे, किसी बात कर रिया? अरे, अपणी छोरी वा जब तक थी, अपन अपणा घर तै पीले हाथ करके ना भेजी थी। इब उनका घर की इज्जत सै, कै बार बताऊं? ठीक सै, तुम्हारी किमे कोनी लागदी है? लागै है अपणी, अब चालांगे। थारी बाहण लागै है, अगले फिर मेरा के जाणा भी लागै था। अरे तू बावळा हो रहा है के? चालां तो गे, देखां तो गे, क्यूकर के किसा बाळक टोया है, अगर राजी हो और जब थमने नू लागै था के तेरी बाहण की जिंदगी नरक सै, तो अगले स्वर्ग बनाण लाग रहे। ब्याहणी तो थी, अपन ने भी ब्याहणी थी। थारी सारी भड़क दूर कर दी उनने, सासू सुसरे वे माँ बाप का फर्ज निभाण लाग रहे, थारे या चीज भी बर्दाश्त ना होंदी। एक बात और है, बदनामी होण तै बच गए। आड़ै किसे नै न्यू बेरा लागेगा कि इनकी तमन्ना की दूसरी शादी करी है। ठीक सै, चलो तो फिर। छोड़ दे इसने। काम पाछा ही। हाथ तो धो लो दोनों माँ बेटे, नहीं चालोगे। चाल भीतर। सुणै के? हैं? माँ। हाँ बेटी। राम राम। हाँ के बेटा? हाँ। मेरे धोरै तो फोन आया था मेरी बेबे का, बोला छोरा भेज रख्या है, सीधे कोर्ट में आ जाओ। चालां फिर? हाँ। ओ, तेरा बाबू कित गया? वो बेरा, मैं तो मखा ले ऊपर व्यायाम करण जा रहा होगा। मतलब ये हो गया। यो आ लिया। हाँ। अरे तेरी बाहण का फोन आ। अरे मेरे धोरै भी आ लिया। चलो फिर, क्यों वार करो हो? अच्छा, चल फिर, चल। क्यों वार करो? जाओ। सुनीता किधर? कित जाओगे? कोर्ट में जावांगे, ब्याह करावांगे इसका, कोर्ट में जावांगे। दिमाग ठीक सै के? दाव ठीक सै म्हारा तो। के? हाँ, चलो। तो सारा कुल मैं तैयार होया खड़्या था, मैं न्यू कह रहा हूँ, कोई कित नहीं जागा। तू पड़े रह, आ जा ना, क्यों वार करण लाग? लाग रहा है तू, तेरा क्या दिक्कत हो रही है? बेबे, अरे, मेरी बहू है या, अर कित नहीं जाएगी। जै घर तै पां बाहर कर दिया ना, नाश कर दूं, ध्यान रखिए। मेरी बात सुणे, थी तेरी बहू। हाँ। ईब कोन्या। ब्याह करा, हाँ, समझ गया। और बीच में आण की कोई जरूरत नहीं है। अच्छा, मैं बीच में, मैं इसका लोग हूँ, मैं बीच में हूँ। हमने तो बेरा ही कोनी था तू इसका लोग है। हम तो मानते ही कोनी। ओ मौसी। उरे ना, आ जाए। चल। मौसी के फोन पे फोन आवे, चलो जल्दी। हाँ, चलो बेटी। चलो, ए, चलो, वो कागज तो ठा लिया। किधर रहे हैं? मैं थारे सारे कागजां नै आड़े जला दूंगा। मैं कहण लाग रहा हूँ, मेरी बात समझ में कोनी आती थारे। ओए, शुभ काम होण लाग रहे सै। हाँ। बोले ना भीतर मत जा। तो जरूरत कोनी बाबू शुभ काम की। क्यों, किस तरह कोनी जरूरत है? क्यों जरूरत कोनी? मन्ने है जरूरत। चौधरी ने। अरे इसा बुगले पर का नणदोई मिलण लाग रहा है, म्हारी छोरी राजी रहेगी, हमने बस। जरूरत सै। हाँ, ठीक सै, बुगले पर का रहेगा, पर म्हारा ढूंढ क्यों उजाड़ा भाई तू? चौधरी ने, ये जुलूस काढणा था, फिर हम क्यों बुलाए, हमने क्यों शामिल करो? ये तो बहुत पहले लिकड़न लग रहा है। किम्मे जुलूस ना काढणा जी, कुत्ते हैं, भौंकी जाएंगे। चलो, अपना काम करो। अरे माँ, कोनी जाणा कित्ते भी। ए स्याणी, एक बात बता बाबू, देख, सारा कुणबा खड़ा है, अब मानूं मेरे तै गलती हुई है, मन्ने ना करी कदर इसकी। अरे जितना मैं हक थारे पे समझा करता, इतना इस पे समझा करता, माँ या समझ जाएगी। मन्ने के बेरा था, या नौबत आ जाएगी, या मन्ने छोड़ के चली जाएगी। तू इसे लायक सै, और न्यू रहिए भीतर टक्कर मारिए, इन्हें तो ब्याह होंगे ही बे। ना। समझ गया? बाबू, मैं ना रह सकता इस बिना, साची बताऊं, आत्मा की बात, मैं मर जाऊंगा, घणा प्यार करूं इस बिना। हाँ। अच्छा, हमने तो कदे ना दिख्या वो प्यार प्रेम तेरा। अरे तू ढोंग करण लाग रहा सै, ए ढोंगी। मगरमच्छ के आंसू है ये, खामखां इस पर भरोसा ना करो। अरे माँ, तू तो कहा करती कि बेटा किसे तै प्यार करे तो अपने भीतर में रखा करे, तो मन्ने तो मैं भीतर रखा था, तो इतना भी भीतर ना रखा करते, अक अगले नै महसूस ना हुआ है, हैं? इसी भी के जुल्म हो गए थे, अक या तन्ने फूटी आंख कोनी सुहाई। अरे देवी के सी बहू आ रही थी म्हारे घर में, तो तन्ने नाश कर दिया सब क्या का। हाथ जोड़ लूंगा के पां पकड़ लूंगा स्याणी। देख, के करण लाग रहे हो? तू छोड़ के ना जावे, मैं हकीकत बताऊं, मैं मर जां तेरे बिना। हाँ, तो बस ना जावे छोड़ के। मान जा बाबू। मान जा, अगला इतने हाथ पर। आज तू अपने घर आ जा, बस तेरा खेल खत्म हो लिया। भाई ने बता दो, इसका कालजा लिकड़ रहा है बेचारा का बाहर ने। के बात है? के बात? किमे बात कोन्या, जब ढंग तै माफी मांगता हो तो ठीक सै। तो मांग तो ली। और ना बखेड़े ना करने फेर। कान पकड़ के माफी मांगे। हाँ, जिद मानना। और यो है मेरी बाण के जेठ का छोरा, यो तो हमने ऊं बुला रख्या है। कोई किसे का किते ब्याह ना करता, बहुआं के ब्याह होया करे के? पर तेरे बरगे सूर कै अक्कल भी तो लाग्गै क्यूकर। हाँ। इतना दिमाग तो लगा लेते, बिना तलाक ब्याह थोड़ी ना हो जाएगा। बेटा, इस बात का ध्यान राखिए, जो काम तेरे माँ बाबू करे हैं ना, ये तो क्या रुक जाएंगे। आगे जे कोई बात होगी ना, तो हम भी वो काम कर देना, देर ना लावांगे। सासू माँ, कती चिंता ना करो आप, शिकायत का मौका ही नहीं दूं। अरे भाई, इसा भरया परिवार है ना, किसे किसे नै मिल्या करै, अर तू अपणा हाथ उजाड़न लाग रह्या तेरा घर नै। गलती हो गई थी भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा। आराम तै रहिए। ठीक सै। अरे तेरे तै छोटा सै, फिर कितनी ज्ञान की बात करे सै, सीख ले किमे। सीख गया बाबू इब। हाँ। यो म्हारला तो बेरा ना सीख्या के ना सीख्या, के झूठी हाँ भरे है। पर अपने बाळकां नै सिखाया करो किमे ना धरया इसी बातां में। अरे बहू आवै है घर में, इज्जत करो, मान करो, सम्मान करो। जब अगली इज्जत देवै है तो प्यार तो उसकी, हमने भी तो कदर करनी चाहिए ना। तो हमने तो पूरी कदर करी भाई। अर मैं तन्नै कहूँ, सारे सासू सुसरां नै बहू बेटी की तरियां राखणी चाहिए। वा भी किसे के घर की बेटी है। न्यू कह रहा, 16-17 साल पाळ के ना बेटी नै जब कोई दे है काळजे का टूक, तो बहुत मतलब गर्व की बात सै। तो ये हमारी छोटी सी स्टोरी थी। म्हारे संजय का तो पूछूंगी मैं, आई के समझ में ना आई, बाकी तम बताइयो कमेंट करके किस किस के समझ में आई या बात, अक इसा हो सके है कि नहीं हो सकता, कमेंट करके जरूर बताइयो। हमने जो करया वो अच्छा करया कि बुरा करया। तो इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ से सबने मीठी मीठी राम राम। स्टोरी नै तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी नै जाके नै लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।